presented by RK Ranjit। बोला बोला सरस्वती मैया की Singing by Ram Baran Rai। विद्या के दताए हो सरस्वती माई भैली पूजा के सहाई। पूजा के सहाय मोरी सरस्वती माई कके हंस के सवारी ऐली सेवा का दुआरी मोरी सरस्वती माई। महादेवा का दुआरी मोरी सरस्वती माई देखो हंसों के चूचा भइल सरस्वती माई के पूजा भइल। आए हाय सरस्वती माई के पूजा भइल। जय हो सरस्वती माई के पूजा भइल। से बोलो हंसा वाली मैया की म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिया बाजार। मंदिर तोहार करे चम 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 नाचे पुजरिया छम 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 छम। मैया के चेहरा पर मुस्कान बा मुस्कान बा मुस्कान बा। हाथ में रखले बीना बा बीना बा बीना बा। अरे जजमान आरती का तैयारी कीजिए। मंदिर तोहार करे चम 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 नाचे पुजरिया छम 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 छम। मैया के चेहरा पर मुस्कान बा मुस्कान बा। हाथ में रखले बीना बा बीना बा। दर्जा माई के ऊंचा भइल सरस्वती माई के पूजा भइल। आए हाय सरस्वती माई के पूजा भइल। जय हो सरस्वती माई के पूजा भइल। म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिया बाजार। प्रेम से बोलो बीना वाली मैया की मैया के महिमा महान बा महान बा महान बा। जनता दुनिया जहान बा जहान बा जहान बा। पूजा में सब है मगन बा मगन बा मगन बा। विद्या के दाता मैया शारदे हो शारदे हो शारदे। अरे जजमान दक्षिणा निकालिए। मैया के महिमा महान बा जनता दुनिया जहान बा। पूजा में सब है मगन बा विद्या के दाता मैया शारदे हो शारदे। देखो हंसों के चूचा भइल सरस्वती माई के पूजा भइल। आए हाय सरस्वती माई के पूजा भइल। जय हो सरस्वती माई के पूजा भइल। माँ दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो भटियान बाजार नेपाल।